बाहरवा निकल के अबू देखा तो तोहार पतोहिया घमात बा। के घमात बा? ई के हो? अरे माई हमार मेहरारू और तोहार पतो है। अच्छा अच्छा, इन्ने ऐसे मत देखा। अरे तो खूबी बताओ एकर। सुना माई, सुनाओ बेटवा सुनाओ। खड़ी बा दुल्हन हमारे अम्मा या के परचला। खड़ी बा दुल्हन हमारे अम्मा या के परचला। खड़ी बा दुल्हन हमारे अम्मा या के परचला। आके परचला या के परचला या के परचला या के परचला। आके परचला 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 आके परचला। दर्द करी नहीं तो कपार अम्मा या के परचला। दर्द करे नहीं तो कपार अम्मा या के परचला। दर्द करे नहीं तो कपार अम्मा या के परचला। अरे तो एकरे कौन कौन गुड़ बा तनी खुल के बताओ। तो माई सुन एकर खूबी। गुण नंबर 1 सुना। सुना बेटवा सुनाओ। दुल्हन एकदम सीधी बा, खोखा जैसे टीबी बा। धोखा जैसे टीवी बा हो, धोखा जैसे टीवी बा। धोखा जैसे टीवी बा हो, धोखा जैसे टीवी बा। आंसू मारकल मंगर बा, बाएं गोड़ के लंगड़ बा। बाएं गोड़ के लंगड़ बा हो, बाएं गोड़ के लंगड़ बा। बाएं गोड़ के लंगड़ बा हो, बाएं गोड़ के लंगड़ बा। दिनवई में लौके अनार अम्मा या के परचला। दिनों में लौके अनार अम्मा या के परचला। दिनों में लौके अनार अम्मा या के परचला। अरे बेटवा सोनू बड़ा बढ़िया गुड़ बा तनी अगवा बताओ अगवा। सुना माई, और गुण नंबर 2 जल्दी जल्दी मुसर घुमावा, दुल्हन के तू छाए बैठावा। दुल्हन के तू छाए बैठावा, दुल्हन के तू छाए बैठावा। दुल्हन के तू छाए बैठावा, दुल्हन के तू छाए बैठावा। निकला गए तो बहना मंगावा, रान पड़ोसी सबे बटावा। राम पड़ोसी सबे बतावा, यार पड़ोसी सबे बतावा, यार पड़ोसी सबे बतावा। अखिया बा खाली छोटवा रे अम्मा या के परचला। अखिया बा खाली छोटा वार अम्मा या के परसला। अखिया बा खाली छोटा वार अम्मा या के परसला। अरे बेटवा आई एम प्राउड ऑफ यू, प्राउड ऑफ यू। अरे माई तो इंग्लिशियो बोल लेती रे पगली। अरे बेटवा काहे मजाक करत है काहे? अगवा बताओ अगवा। हाँ तो माई सुन गुण नंबर 3। बताओ बेटवा बताओ। दुल्हन हमसे छोट के बाटे, दहिया तन की मोट के बाटे। दहिया तन की मोट के बाटे, दहिया तन की मोट के बाटे। दहिया तन की मोट के बाटे, दहिया तन की मोट के बाटे। दतवा से ही खोड़िया बाटे, उम्र में हमसे बुढ़िया बाटे। उमर में हमसे बुढ़िया बाटे, उमर में हमसे बुढ़िया बाटे। उमर में हमसे बुढ़िया बाटे, उमर में हमसे बुढ़िया बाटे। कतिया में रहेले फरार अम्मा या के परचला। रतिया मेरा है फरार अम्मा या के परचला। रतिया मेरा है फरार अम्मा या के परचला। रतिया मेरा है फरार अम्मा या के परचला। अरे बेटवा इतना बढ़िया गुड़ बता बाहरवा काहे खड़ा है? ले चल अंदर ले चल। चल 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 माई चल चल जल्दी ले चल, घमाइए बेचारी।